आकाशवाणी जम्मू ऐ, संञा खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले मुक्ख-मुक्ख खबरें कन्नै में विजय बजाज। केंद्र सरकारै रामबन जिले च खूनी नाला थाह्रै कश होई दी घटना दी जांच लेई माहिरें दी कमेटी दा गठन कीता ऐ। सुरक्षा बलें जम्मू दे अखनूर सैक्टर च अंतर्राश्ट्री बन्ने कश इक पाकिस्तानी बसनीक गी हिरासतै च लैता ऐ। समूलचे मुल्खै पेट्रोल दी कीमत च 9.5 रपेऽ लीटर ते डीजल च 7 रपेऽ लीटर कमी करने दे केंद्र सरकार दे फैसले दा स्वागत कीता ऐ। ते जम्मू कश्मीर च श्री माता वैष्णो देवी जी दी यात्रा पर औने आह्ले श्रद्धालुएं गी रेडियो फ्रीक्वेंसी कन्नै जुड़े दे शनाख्ती कार्ड, RFID, उपलब्ध करोआने दी योजना पर कम्म चला करदा ऐ। खबरें दी तफसील कन्नै पंकज कोहली। जम्मू श्रीनगर राश्ट्री जरनैली शिड़कै पर रामबन जिले दी खूनी नाले थाह्र 19 मई गी होए दे हादसे दी जांच गितै माहिरें दी इक कमेटी दा गठन कीता गेआ ऐ। एह् कमेटी, जेह्दे च त्रै स्वतंत्र ते मन्ने-परमन्ने दे माहिर शामल न, पैह्लें गै हादसे दी जांच आह्ली थाह्रै पर ल्हास पस्सियां पौने दे कारणें ते उंदे रोकने दे उपाएं तरीकें दी जांच आस्तै रवाना होई चुकी दी ऐ। सड़क परिवहन ते राजमार्ग मंत्रालय ने आखेआ ऐ जे कमेटी दी रिपोर्ट दे आधार पर गै अग्गें दी कार्रवाई कीती जाग। भारती राश्ट्री राजमार्ग प्राधिकरण, NHAI, ने इस चाल्ली दे अमरजैंसी आह्ले हालात कन्नै निब्बड़ने गितै पैह्लें गै प्रक्रिया रंभ करी दित्ती दी ऐ ते भविक्ख च नेहियें दुर्घटनाएं थमां बचने गितै सब्भै मुमकन उपाऽ कीते जा करदे न। 19 मई दी रातीं रामबन जिले दी खूनी नाले थाह्र होए दे दर्दनाक हादसे च 10 मजदूरें दी मौत होई गेई ही। जान मुहाने आह्लें गी EPC ठेकेदार पासेआ कामगार मुआवजे सनें घट्टो-घट्ट 15 लक्ख रपेऽ उंदे नेड़मे रिश्तेदारें गी दित्ते जाङन। जख्मियें गी बी बनकदा मुआवजा दित्ता जा'रदा ऐ। रामबन बनिहाल दे डिगडोल ते खूनी नाले दे बश्कारले हिस्से च ल्हास पस्सियां ते कुप्पड़ पौने दा खतरा लगातार बने दा रौंह्दा ऐ। अंतर्राश्ट्री बन्ने दे पारै थमां भारती इलाके च घुसपैठ करने दी कोश्ट करा करदे 21 ब'रें दे इक पाकिस्तानी नागरिक गी हिरासत च लैता गेआ ऐ। अधिकारियें दस्सेआ जे पाकिस्तान दा मलक चक बसनीक जंदे रोज शनिवारें जम्मू दे बाह्रले इलाके अखनूर सैक्टर थमां इत्त बक्खी आई गेआ, जिसी सरहद पर चौकस भारती सेना ने दिक्खेआ ते उसी चुनौती देने परैंत हिरासत च लेई लैता। अज्ज उसी पुच्छ-गिच्छ आस्तै खौड़ पुलस थाने लैता गेदा ऐ। केंद्र सरकार ने कल पेट्रोल पर 8 रपेऽ लीटर ते डीजल पर 6 रपेऽ लीटर स्हाबे केंद्र आबकारी टैक्स, जिसी सैंट्रल एक्साइज ड्यूटी आखेआ जंदा ऐ, दी कटौती दा ऐलान कीता, जेह्दे नै पेट्रोल दे भाऽ च 9.5 रपेऽ लीटर ते डीजल दे भाऽ च 7 रपेऽ फी लीटर दी कमी होई गेई ऐ। केंद्री खजाना मंत्री निर्मला सीतारमण होरें इक दे बाद इक जारी अपने केई सारे ट्वीट सनेह राहें एह् घोशणा कीती। मंत्री होरें आखेआ जे इस फैसले कन्नै सरकार दी सलाना आमदन च कोई 1 लक्ख करोड़ रपेऽ दी कमी औग। उ'नें सभनें राज्यें टकोह्दा करियै जित्थें पिछले ब'रे नवंबर म्हीने इत्त सरबंधै च कोई कटौती नेईं कीती गेदी ही, अग्गें आह्वान कीता जे ओह् बी आम जनता गी राहत पजाने लेई इस चाल्ली दी कटौती करन तां जे लोकें गी सस्ते भाएं उप्पर पेट्रोल डीजल हासल होई सकै। नमें भाऽ अज्ज बडलै 6 बजे थमां लागू होई गे न। खजाना मंत्री निर्मला सीतारमण होरें घोशणा कीती ऐ जे इस ब'रे सरकार प्रधानमंत्री उज्ज्वला योजना दे लाभार्थियें, जिंदी गिनतरी कोई 9 करोड़ कोला बी मती ऐ, गी इक सिलेंडर पिच्छे 200 रपेऽ दी सब्सिडी देग। एह् सब्सिडी इक ब'रे च बद्धोबद्ध 12 सिलेंडरें पर दित्ती जाग। इ'यां करने पर बी सरकार दी आमदन च 6100 करोड़ रपेऽ दी कमी औग। सरकारै प्लास्टिक उत्पादें दे निर्माण च बरते जाने आह्ले कच्चे माल ते होरनें मटीरियलें गी बाह्रा नुआने पर लग्गने आह्ली कस्टम ड्यूटी च बी कटौती करा करदी ऐ, जेह्दे नै इ'नें उत्पादें गी त्यार करने च मदाद थ्होग। पेट्रोल ते डीजल दियें कीमतें च कीती गेदी कमी कन्नै बक्ख-बक्ख सैक्टरें पर ना छड़ा सकारात्मक असर पौग, सगुआं आम लोकें गी एह्दे करी राहत बी पुज्जग। डोगरी समाचार कन्नै गल्ल करदे होई उधमपुर दे लोकें आखेआ। हम गवर्नमेंट का शुक्रिया अदा करते हैं कि जो लोगों की एक जेन्युइन डिमांड थी, वो सुनी इन्होंने। ये एक बड़ा तोहफा है मोदी सरकार का, और जिस तरह से एक्साइज ड्यूटी को कम किया है, आने वाले समय में हमें और ज्यादा उम्मीदें हैं मोदी सरकार से कि आने वाले टाइम पे और ज्यादा गिरावट देखने को मिलेगी पेट्रोल और डीजल के दामों में, ताकि एक आम नागरिक जो है वो आरामदायक जिंदगी अपनी जी सके और महंगाई से छुटकारा मिल सके। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ ऐ जे उ'नेंगी अगले हफ्ते प्रसारत होने आह्ले मन की बात कार्यक्रम गितै केई सुझाऽ थ्होआ'रदे न। अपने इक ट्वीट च श्री मोदी होरें आखेआ जे उ'नेंगी बड़ी बद्ध गिनतरी च नौजवानें पासेआ अपने विचार सांझे करदा दिक्खियै खुशी होंदी ऐ। प्रधानमंत्री होरें पिछले म्हीने मन की बात कार्यक्रम दी कड़ी पर आधारित इक पुस्तका बी सांझी कीती ही, जेह्दे च कार्यक्रम दौरान हत्थें च लैते गेदे विशें पर दिलचस्प लेख शामल हे। राष्ट्रव्यापी कोविड टीकाकरण अभियान तैह्त देशै च अजें तगर 192 करोड़ 28 लक्ख सोआं बद्ध टीके लाए जाई चुके दे न। कल 14,37,000 सोआं बद्ध टीके लाए गे। पिछले 24 घैंटे दौरान 2226 लोकें च कोरोना संक्रमण दी पुश्टी होई ऐ। इसलै मुल्ख भरै च इस लागै थमां ग्रस्त मरीजें दे नरोए होने दी दर 98.75 फीसद ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ ऐ जे भारत जापान बश्कार टकोह्दी रणनीतिक ते वैश्विक सांझेदारी गी होर बी तगड़ा करना उंदी जापान यात्रा दा मकसद होग। टोक्यो दे अपने द'ऊं रोज़ा दौरे शा पैह्ले अपने इक बयानै च श्री मोदी होरें आखेआ जे ओह् इक दूए इन पर्सन क्वाड लीडरें दे सम्मेलन च बी शिरकत करङन, जेह्ड़ा चार क्वाड मुल्खें दे लीडरें गी क्वाड पैह्ल दी तरक्की दी समीक्षा करने दा मौका उपलब्ध करोआग। प्रधानमंत्री होरें आखेआ जे सब्भै क्वाड लीडर हिंद प्रशांत खेतर दे बाद्धे विकास ते आपसी हित दे वैश्विक मुद्दें पर विचारें दा आदान प्रदान करङन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर अमरीकी राष्ट्रपति जो बाइडन हुंदे कन्नै दपक्खी बैठक लाङन, जित्थै दौनें लीडरें बश्कार बहुआयामी दपक्खी सरबंधें गी होर तगड़ा करने बारै चर्चा होने दी मेद ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ ते हून बाकी दियें खबरें कन्नै विजय बजाज। अधिकारियें आखेआ जे रियासी जिले च त्रिकुटा दियें प्हाड़ियें पर स्थित माता श्री वैष्णो देवी जी दे यात्रुएं गितै RFID यानी रेडियो फ्रीक्वेंसी सरबंधी पंछान कार्ड आह्ली स्हूलत पर कम्म कीता जा'रदा ऐ, तांजे श्रद्धालुएं दी गिनतरी पर तक्क रक्खी जाई सकै ते एमरजेंसी पौने पर लोड़चदी गैंहीं गी यकीनी बनाया जाई सकै। उनें दस्सेआ जे तकरीबन 2000 यात्रुएं दे रौह्ने आह्ले दुर्गा भवन दे निर्माण कम्मै च तेजी आंदी जा करदी ऐ, तांजे मंदर परिसर च पौने आह्ली भीड़ थमां बचेआ जाई सकै। ध्यानजोग ऐ जे माता दे दर्शनें गितै औने आह्ले भक्तें दी गिनतरी हर ध्याड़े उप्परोतली बधदी जा करदी ऐ। RFID wireless तकनीक उप्पर आधारित ऐ, जेह्दा इस्तेमाल रेडियो तरंगें जरिए ट्रैकिंग आस्तै कीता जंदा ऐ। एह्दा इस्तेमाल इस ब'रे दे पैह्ले ध्याड़े माता दे भवन पर भगदड़ मचने, जेह्दे च 12 जनें दी मौत ते 16 होर दूए जख्मी होई गे हे, दे बाद कीता जा करदा ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें कल लग्गी दी इक उच्ची सतह दी बैठका च औंदी श्री अमरनाथ जी दी यात्रा लेई कीती जा'रदियें त्यारियें दी समीक्षा कीती। बैठक च सरबंधत डिप्टी कमिशनरें, एसएसपीएं ते श्री अमरनाथ जी श्राइन बोर्ड दे अधिकारियें हिस्सा लैता। लेफ्टिनेंट गवर्नर होरें आखेआ जे श्रद्धालुएं गी बेहतरीन स्हूलतां उपलब्ध करोआना प्रशासन दी प्राथमिकता ऐ। इस सरबंधै च सब्बै त्यारियें गी मुकम्मल करने लेई 15 जून तोड़ी दा समें तैय कीता गेआ। श्री सिन्हा होरें अनंतनाग ते गांदरबल च चला करदे किश टकोह्दे कम्में दी लगातार निगरानी दे बी निर्देश जारी करदे होई आखेआ जे यात्रा दौरान मुक्ख तौरा पर लोड़चदियां सेवां, जिआं के बिजली ते पानी आह्ले मैह्कमें दा अमला लोड़ मताबक उपलब्ध रक्खेआ जा। श्री सिन्हा होरें पर्यावरण दी हिफाजत लेई प्लास्टिक मुक्त वातावरण यकीनी बनाने पर जोर पाया। उनें सरबंधत अधिकारियें गी आखेआ जे ओह् अपने-अपने जिलें च यात्रा गी बवस्थित ढंगै सिर तोड़ चाढ़ने लेई पंचैती राज इदारें दे नुमाइंदें गी बी अपने कन्नै जोड़न। बैठक दौरान मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता होरें सब्भनें अधिकारियें पर जोर पांदे होई आखेआ जे श्री अमरनाथ जी दी यात्रा जम्मू कश्मीर दी अर्थबवस्था उप्पर महत्वपूर्ण असर पांदी ऐ, इस करियै बी यात्रा लेई टकोह्दे प्रबंध कीते जाने दी लोड़ ऐ। सेना प्रमुख जनरल मनोज पांडे होरें गलाया जे कश्मीर च रमानदारी, विकास ते शांति दी इक नमीं शुरुआत होई ऐ ते बलें गी कब्जा रेखा पर बड़ी मती सतर्कता ते चौकसी बरतनी लोड़चदी ऐ। 3 अप्रैल गी अपने औह्दे दा कम्मकाज सामने मगरा सेना प्रमुख होर कश्मीर दे अपने पैह्ले दौरे पर शनिवारें श्रीनगर पुज्जे। इस मौके पर उनेंगी उत्तरी कमान दे प्रमुख लेफ्टिनेंट जनरल उपेंद्र द्विवेदी, चिनार कोर दे कमांडर लेफ्टिनेंट जनरल एडीएस औजला होरें उत्तरी कश्मीर च कब्जा रेखा कन्नै लगदे इलाकें दी स्थिति बारै ब्यौरा पेश कीता। सेना प्रमुख होरें गी मौजूदा संघर्ष विराम समझौते बारै बी दस्सेआ गेआ। उनेंगी फौज दिएं कम्में कारवाइएं ते घुसपैठ रोधी तंत्र बारै बी जानकारी दित्ती गेई। जवानें कन्नै गल्लबात करदे होई सेना प्रमुख होरें पूरी निश्ठा कन्नै कम्म करने लेई बलें दी सराहना कीती। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें अज्ज ऐलान कीता ऐ जे इस ब'रे थमां नान गज़टेड औह्दें पर भर्थी गितै CET यानी सामान्य प्रवेश परीक्षा होग ते इस चाल्ली दा एह् पैह्ला इम्तिहान इस ब'रे दे खीरा थमां पैह्ले लैता जा करदा ऐ। DoPT यानी अमले ते सिखलाई सरबंधी मैह्कमे दे सब्भनें छे निकायें दी इक सांझी बैठक दी प्रधानता करदे होई मंत्री होरें आखेआ जे DoPT तैह्त राश्ट्री भर्थी एजेंसी, NRA, computer पर आधारित आनलाइन मतेहान लैने लेई तैयार होआ'रदी ऐ ते इस ब'रे दे खीरै तोड़ी नान गज़टेड औह्दें लेई एह् इम्तिहान लैते जाङन। एह्दे कन्नै नौकरी हासल करने आह्लें गी सखाल होग ते एह् उंदे लेई तस्वीर बदलने आह्ला तजुर्बा बी साबत होग। एह् प्रक्रिया ना छड़ी दिव्यांग लोकें ते महिला मेदवारें लेई कारी दी साबत होग, सगुआं माली तौरा पर कमजोर मेदवारें गी बी एह्दे नै लाह् पुज्जग, जिनेंगी मतेहान देने आस्तै दूर दरेडे आह्ले मतेहान केन्द्रें पर जाना पौंदा हा। राष्ट्रव्यापी कोविड टीकाकरण अभियान तैह्त अजें तगर 192 करोड़ 28 लक्ख थमां बद्ध कोविड रोधी टीके लाए जाई चुके दे न। छड़ा कल गै 14,37,000 थमां बद्ध टीके लाए गे न। पिछले 24 घैंटें दरान 2226 लोकें च कोरोना संक्रमण दी पुश्टी होई ऐ। इसलै मुल्ख भरै च इस लागै थमां ग्रस्त मरीजें दे ठीक होने दी दर 98.75 फीसद ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज आखेआ जे खडारिएं दा "हां, अस करी सकने आं" आह्ला रौं भारत दी नमीं ताकत बनी गेआ ऐ। प्रधानमंत्री होरें एह् गल्ल थॉमस कप जित्तियै इतिहास रचने आह्ली भारत दी मर्दें आह्ली बैडमिंटन टीम ते उबेर कप दी महिला टीम कन्नै गल्लकत्थ करदे होई आखी। श्री मोदी होरें भारत गितै पैह्ली बारी थॉमस कप जित्तने पर लक्ष्य सेन, किदाम्बी श्रीकांत, एच एस प्रणय, जुगल जोड़ी सात्विक साईराज रैंकी रेड्डी, चिराग शेट्टी हुंदी भारती टीमै दी सराहना कीती। मोदी होरें आखेआ जे इस टीम नै थॉमस कप जित्तियै समूलचे मुल्खै च जबरदस्त ऊर्जा दा संचार कीता ऐ ते सत्तें द्हाकें दा लम्मा इंतजार खीरै च खत्म होई गेआ ऐ। उनें गलाया, जेह्ड़ा कोई बी इस खेड्ड कन्नै जुड़े दा ऐ, उन्नै इस उपलब्धि दा सुखना दिक्खेआ होग, जिसी इस टीम नै सच्च करी दस्सेआ ऐ। मोदी होरें इब्बी आखेआ जे इस चाल्ली दी कामयाबी मुल्खै दे खेड्ड सरिस्ते च नमीं ऊर्जा ते आत्म विश्वास लेई औंदी ऐ ते इस जित्त नै किश नेहा गै कीता ऐ, जेह्ड़ा सिखलाई देने आह्ले महान प्रशिक्षकें जां लीडरें दे असरदार भाशणें कन्नै पूरा नेहा कीता जाई सकदा। अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। केंद्र सरकारै रामबन जिले च खूनी नाला थाह्रै कश होई दी घटना दी जांच लेई माहिरें दी कमेटी दा गठन कीता ऐ। सुरक्षा बलें जम्मू दे अखनूर सैक्टर च अंतर्राश्ट्री बन्ने कश इक पाकिस्तानी बसनीक गी हिरासता च लैता ऐ। समूलचे मुल्खै पेट्रोल दी कीमत च 9.5 रपेऽ लीटर ते डीजल च 7 रपेऽ लीटर कमी करने दे केंद्र सरकार दे फैसले दा सुआगत कीता ऐ ते जम्मू कश्मीर च श्री माता वैष्णो देवी जी दी यात्रा पर औने आह्ले श्रद्धालुएं गी रेडियो फ्रीक्वेंसी कन्नै जुड़े दे शनाख्ती कार्ड, RFID, उपलब्ध करोआने दी योजना पर कम्म चला करदा ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।